Madrasa Plus scheme in 100 madrasas of Karnataka. In a transformative move, the Karnataka government has launched a special scheme to provide mainstream education to madrasa students. Under the able leadership of the Honorable Chief Minister of Karnataka, Shri Siddharamaiah, Honorable Deputy Chief Minister, Shri D.K. Shivakumar, Honorable Minister, Shri Zamir Ahmad Khan, the government has designed a program that offers Class 10 education to 5,000 students studying in 100 madrasas across Karnataka. These students, many of whom have never been to school or had to drop out, are now entering Class 10 while continuing their religious studies. The initiative empowers them to pursue PUC, pre-university course, after Class 10, balancing both religious and mainstream education. The Shaheen Group of institutions, with over 15 years of experience in this field, is the implementing partner of this prestigious program. The Karnataka government is supporting the madrasas with trained teachers, books, digital boards, computers, printers, and CCTV for effective implementation. मैं 4th क्लास तक पढ़ी हूँ, उसके बाद मैंने स्कूल को ड्रॉप करके हिफ्ज़ किया है, लेकिन शाहीन ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस ने हमें AIOS का क्लास पढ़ाया जाता है स्कूल में। इससे पहले मेरे को इंग्लिश के वर्ड्स समझने नहीं आता था और इंग्लिश की रीडिंग करने नहीं आता था। स्पेलिंग मिस्टेक होते थे, स्पेलिंग मिस्टेक अब ज़्यादातर न हो रहे। मैं शुक्रगुजार हूँ माइनॉरिटी ऑफिस का, जो कि कर्नाटका में ये स्कीम लॉन्च हुआ है और जो कर्नाटका में ये बच्चों को बहुत अच्छी फैसिलिटी दी जा रही है। बच्चे भी बहुत इंटरेस्ट से वो स्कीम कबूल किए हैं, बच्चे बहुत इंटरेस्ट दिखा रहे हैं ये पढ़ाई में। ये स्कीम बहुत हेल्पफुल है, जो ख़ास तौर पर जो हेल्पलेस लोग हैं उनके लिए बहुत फ़ायदेमंद है ये स्कीम। मैं मुबारकबादी दूंगा आली जनाब बीज़र ज़मीर अहमद खान साहब को और आली जनाब हमारे हरदिल अजीज डायरेक्टर साहब माइनॉरिटी आली जनाब जिलानी साहब को और डॉक्टर अब्दुल खदीर साहब को, और बिलखुसूस जिनकी ज़ेर सरपरस्ती ये कर्नाटका मदरसा प्लस चल रहा है, मोहतरमा महर सुल्ताना मैडम साहिबा, इनको भी मुबारकबादी दूंगा कि इनके बेपनाह तजुर्बे ने आज अरबी मदारिस में पढ़ने वाले बच्चों को बहुत ज़्यादा फ़ायदा पहुंचाया है। For the first 6 months, students will receive basic education focusing on personalized teaching in subjects like language and mathematics. Following that, they will complete their Class 10 through the NIOS board, through the NIOS board. मैं 8th तक पढ़ के छोड़ दी थी और यहाँ पर आके AICU कंटिन्यू कर रही हूँ। गवर्नमेंट ऑफ कर्नाटका माइनॉरिटी डिपार्टमेंट का शुक्रगुजार हूँ। किताबें, नोटबुक और कंप्यूटर्स दिए जा रहे हैं और हम इसे सीख रहे हैं। बहुत बहुत शुक्रिया, जज़ाकल्लाहु खैर। माशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह, यहाँ पर बहुत सारे बच्चे जो स्कूल छोड़ चुके हैं, जो स्कूल को नहीं जा सकते, जो उतने अमाउंट नहीं दे सकते, वो यहाँ पे आ रहे हैं, कुछ सीख रहे हैं इंशाल्लाह। और हमारी कोशिश यही है कि एक बच्चे हम जैसे हम आज ये पोजीशन पे है, तो आगे भी बच्चे एक पोजीशन पे रहना, किसी के ऊपर डिपेंड नहीं रहना, सेल्फ इंडिपेंडेंट रहना वो लोग। और गवर्नमेंट की भी मैं बहुत ज़्यादा शुक्रगुजार हूँ, गवर्नमेंट ऑफ कर्नाटका माइनॉरिटी डिपार्टमेंट की और शाहीन वालों की भी, जो हमारे को ऐसा मौका दिया ऐसे बच्चों को पढ़ाने का। पहले मुझे कुछ भी नहीं आता था और मैं AICU में जब से ज्वाइन हुई हूँ मुझे इंग्लिश इतना आता है, मैं आपको पढ़ के सुनाती हूँ। क्यूर विथ हनी, ओ अल्लाह, you are the one who makes the little bees fly from on one flower to another.
اور میں پہلے اسکول بھی نہیں جاتی تھی اور مجھے کچھ پڑھنے بھی نہیں آتا تھا. آج میں اس مقام میں پہنچی ہوں اور میں آگے چل کر ٹیچر بننا چاہتی ہوں. جناب ضمیر احمد خان صاحب جو ہمارے منسٹر ہیں اور اس کے ساتھ ہی جناب جیلانی صاحب جو ڈائریکٹر ہیں، ان دونوں حضرات نے جو مدرسوں کے سلسلے میں یہ مدرسہ پلس کا جو تعلیم کا سلسلہ شروع کیا ہے، یہ اتنا بہترین طریقہ اور اتنا بہترین سلسلہ ہے کہ ہم بھی مدرسے والے بھی اس سے مطمئن ہیں اور ہمارے جو پڑھنے والے طلباء اور طالبات ہیں یہ بھی ان کو بھی بہت اس سے فائدہ ہو رہا ہے. جو شاہین ادارہ جات کے چیئرمین ہیں، ان کا بھی اس میں بہت بڑا رول ہے کہ ان کی سرپرستی میں اور ان کے رائے مشورے کے ذریعے سے ہر ماہانہ 15 دن میں میٹنگ ہوتی ہے اور کیا خامیاں ہیں، کیا ضرورت ہے، یہ ساری چیزوں کے اوپر وہ توجہ دیتے ہیں. توجہ دینے کے بعد اس مسئلے کو جب تک حل نہیں کرتے ان کو سکون نہیں ملتا. اس لیے ہم جناب ضمیر احمد خان صاحب کے بھی ممنون اور مشکور ہیں اور اسی طریقے سے ڈائریکٹر جناب جیلانی صاحب کے بھی بہت ہی ممنون اور مشکور ہیں کہ ان حضرات نے مدرسوں کی ان خدمات کو سامنے رکھتے ہوئے ایک بہترین نظم کا تعلیم کا آغاز کیا. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. مائی نیم از ناہدہ بیگم. آئی ایم فرام گلبرگہ. یہاں پر 3 مہینے سے میں یہاں پر پڑھ رہی ہوں. بہت اچھا لگ رہا ہے. گورنمنٹ سے شکر ادا کرنا چاہتی ہوں، پڑھنے کا موقع ملا ہے. Be thankful of our government of Karnataka and Shine to giving this opportunity. And مجھے یہاں پر آ کر بہت اچھا دکھ رہا ہے. میں پہلے انگلش نہیں جانتی تھی. AICU میں آ کر الحمدللہ میں بہت اچھا انگلش پڑھ سکتی ہوں. الحمدللہ آئی ایم ویری ہیپی ٹو بی اے پارٹ آف دس اسکیم. اس اسکیم کے ذریعے ایسے بچے جو پہلے اسکول نہیں گئے ہوئے ہیں، جو پڑھے نہیں ہیں، ایسے بچوں کو بہت فائدہ پہنچ رہا ہے. میں بہت خوشی کا اظہار کرتی ہوں کہ ایسے بچے جو پڑھے نہیں وہ پڑھ پا رہے ہیں. یہاں پر ویکلی ٹیسٹ لیا جاتا ہے، آن لائن سیشنز ہوتے ہیں اسمارٹ بورڈ پر. سنڈے کو کمپیوٹر کلاس ہوتی ہے ویکلی. اسپیشلی وانٹ ٹو سے تھینک یو ٹو گورنمنٹ آف کرناٹکا. الحمدللہ یہ جو اسکیم ہمارے مدرسے میں جاری کی گئی ہے، الحمدللہ اس کے ذریعے سے ہمارے مدرسے کے اندر دینی تعلیم کے ساتھ ساتھ عصری تعلیم کا بھی جذبہ طالبات کے اندر دیکھا گیا ہے. AICU کے طرف سے جو بھیجے گئے استادوں کی طرف سے ہم کو بہت کچھ اضافہ حاصل ہو رہا ہے. تو انشاءاللہ میں 2 سال میں محنت کر آگے ڈاکٹر یا انجینئر بننے کی کوشش کروں گا. پہلے تو میں کچھ نہیں پڑھنے آتا تھا مجھے، اور اب دیکھیے میں آپ کو پڑھ کر دکھاتا ہوں. مسکلائن اینڈ فیمینائن. مسکلائن اے ناؤن دیٹ از دا نیم آف اے میل is called masculine gender. جب سے ہمارے مدرسے میں AICU کلاس آئی ہے، ہمارے دل میں اور کہ ہمیں دل میں نئی امید جاگی ہے. تو الحمدللہ یہ بہت ہی اچھی پہل ہے گورنمنٹ آف کرناٹکا کی، اور اس میں خاص کر میں ضمیر احمد صاحب جو اپنی ذاتی دلچسپی سے یہ مدارس کے طرف خیال کرے کہ بھی شاہین ادارہ جو ہے کہ اس کو جو ہے نا یہ تبھی صبح یعنی مانیٹر یہ اسکیم وہ لوگ لیے ہیں، تو اس میں ان کی مانیٹرنگ اچھی ہو رہی ہے کہ بھی کس طرح سے جو ہے نا فالو اپ کرنا بچوں کو برابر یہ نگرانی ہو رہی ہے الحمدللہ. تو اور ایک دیکھیے اچھی بات یہ ہے کہ اس اسکیم کے تحت جو ہے نا ہر مدرسے کو ایک 65 انچز کی بڑی ٹی وی سپلائی کی گئی ہے. تو وہ انٹریکٹیو ٹی وی ہے، اور اس کے تحت ایک کمپیوٹر سسٹم بھی ہے. 5 کا فری کمپیوٹر سسٹم ہے، پرنٹر ہے. تو یعنی بچے کمپیوٹر کا بھی شاید آگے وہ بھی چل رہے، اس کی بھی کلاسز ہے روزانہ، وہ بھی بچوں کو سیکھنے کا موقع مل رہا کمپیوٹر بھی. اور ساتھ ہی ساتھ جو ہے نا ان بچوں کو کتابیں بھی فری دیے گئے ہیں اور نوٹ بک بھی ان کو فری دیے گئے ہیں. تو تمام چیزوں یہ ٹوٹلی ایک اچھا جو ہے نا یہ کانسیپٹ ہے یہ. تو لہٰذا میں
और एक बार जो है ना शुक्रिया अदा करना चाहूँगा। जो तालीम मुहैया कराने के लिए अंग्रेज़ी और कन्नड़ा कंप्यूटर के लिए जो फराहम किए हैं, मैं उनको मेरी जानिब से, मदरसे की जानिब से मुबारकबाद पेश करता हूँ। आपने जो पहल की है ये काबिल मुबारकबाद है। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं जामिया तज़कियतुल बनात से बोल रही हूँ, तंजर से। मुझे यहाँ आए हुए 2 महीने हुए। अल्हम्दुलिल्लाह मुझे कुछ नहीं आता था। मैं यहाँ दीनी तालीम के साथ साथ असरी तालीम सीखी और ये सिस्टम भी बड़ा अच्छा है AISU का। मुझे इससे फ़ायदा साबित हो रही है। मैं गवर्नमेंट ऑफ कर्नाटका ज़मीर अहमद और शाहीन इदारेजात का तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ। और अब मैं दीनी तालीम के साथ असरी तालीम भी हासिल कर रहा हूँ और बहुत अच्छा सीख रहा हूँ। मैं जामिया इस्लामिया तालीमुल कुरान शाही पार्क बीजापुर के मदरसे में हिफ्ज़ कर रहा हूँ। AICU के मुताबिक अंग्रेज़ी और इल्म रियाजी सीख रहा हूँ। इससे पहले मुझे अंग्रेज़ी और रियाजी इल्म हासिल नहीं था। 2 माह से मैं ये इल्म हासिल कर रहा हूँ। मैं मदरसा हियाल उलूम तेरदाल में दीनी तालीम के साथ 2 माह से असरी तालीम भी हासिल कर रहा हूँ। मेरे मदरसे का नाम दारुल जुनैदिया अहले सुन्नत फैदानी दादिमा हज़रत चंदर रहमतुल्लाह ताला अलैहा है। मैं दीनी तालीम के साथ साथ असरी तालीम हासिल कर रहा हूँ। मैं सरमस रजा जामिया अहले सुन्नत हज़रत टिपू सुल्तान शहीद रहमतुल्लाह अलैह चित्रा ग्रुप में पढ़ता हूँ। मैं बहुत खुश हूँ क्योंकि मैं दीनी उलूम के साथ असली उलूम भी हासिल कर रहा हूँ। और ये खुदा का करम है कि मैं अब इन मज़ामीन को पढ़ने और समझने में कोई दिक्कत महसूस नहीं करती। और अब शाहीन से असरअंदाज होकर मैंने हाफिज़ा और आलिमा के साथ एक डॉक्टर बनने का ख्वाब सजाया है। मैं ज़मीर अहमद खान सर और शाहीन की शुक्रगुजार हूँ कि मुझे यह मौका अता किया। शुक्रिया। शाहीन कॉलेज के मेन ब्रांच बीदर में कर्नाटका मदरसा प्लस की मॉनिटरिंग का काम किया जाता है। अल्हम्दुलिल्लाह कर्नाटका मदरसा प्लस में 100 मदारिस का रजिस्ट्रेशन हो चुका है, जिसमें 200 के करीब टीचर्स को अपॉइंट किए। हर मदरसे में 2 टीचर्स को हम रवाना किए हैं। टीचर्स को भेजने से पहले हम उनको ट्रेनिंग 15 दिन की ट्रेनिंग देते हैं और एक टीचर लैंग्वेजेस के होते हैं और एक मैथमेटिक्स और साइंस के। इस तरीके से हम टीचर्स को ट्रेनिंग देकर हर मदारिस को भेज दिए हैं। और यहाँ पर मेन ब्रांच शाहीन में जो 100 मदारिस हैं उसको 5 जोन में डिवाइड किए हैं। हर जोन में एक कोऑर्डिनेटर होता है। वो कोऑर्डिनेटर की ज़िम्मेदारी होती है कि तुलबा की डेली उनकी अटेंडेंस को चेक करना है और तुलबा की काउंसलिंग शीट्स को चेक करना है और होमवर्क और क्लास वर्क का रिकॉर्ड जो सॉफ्टवेयर में एंट्री होता है उसको चेक करना है। ये यहाँ पर मेन ब्रांच शाहीन में बैठकर ये काम को अंजाम देते हैं। और वीक में 1 मरतबा कंप्यूटर के क्लास भी होते हैं और डेली यहाँ पर कोऑर्डिनेटर्स जो भी हैं अपने अपने जोन के टीचर्स से बात करते हैं कि हमारा नेक्स्ट डे का वर्क क्या होगा और जो उनसे मिस्टेक होती है उनकी इस्लाह भी करते हैं। ये बड़ी ज़िम्मेदारी यहाँ पर बैठकर वो निभा रहे हैं। और एक मेन उनका जो ज़िम्मेदारी का काम है, एक रिमार्क शीट बनी हुई है उनकी डेली, उसमें जो भी प्रॉब्लम आता है वो टीचर्स से बात करते हुए उसको नोट करते हैं और शाहीन के ज़िम्मेदारों को बताते हुए इसका जो प्रॉब्लम है उसका हल निकालते हैं। लिहाजा हर सेंटर के बच्चे और मैनेजमेंट टीचर्स इस काम से मुतमईन हैं कि ये काम सही हो रहा है। और एक चीज़ यहाँ पर हर जोन में एक इंस्पेक्टर होता है। वो इंस्पेक्टर अपने अपने सेंटर पर मतलब हर मदरसे में जाकर बच्चों का इंस्पेक्शंस टीचर्स के पूरे रिपोर्ट को दोबारा चेक होता है। यहाँ पर कोऑर्डिनेटर सॉफ्टवेयर के थ्रू रिकॉर्ड बनाते हैं और डेली टीचर्स से बात करके रिकॉर्ड बनाते हैं, लेकिन वहाँ पर जो इंस्पेक्टर होता है बच्चों का इम्प्रूवमेंट चेक करके वो रिपोर्ट को फिर बीदर को यहाँ पर कोऑर्डिनेटर को भेजते हैं। लिहाजा बच्चों की भलाई के लिए हर लेवल से इनकी वाचिंग होती है। और यहाँ पर कैमरे भी देखे जाते हैं, तो कैमरे बच्चों की पढ़ाई के वक्त उनके टाइम टेबल के हिसाब से पीरियड वाइज कैमरा चेक होता है और उसको नोट किया जाता है। किसी पीरियड में अगर क्लास नहीं हुई तो यहाँ पर वाचिंग करने वाले उसको नोट करते हैं, फिर उनको मोबाइल पे
ان کو فون کر کے کال کر کے بات کرتے ہیں کہ آج آپ کا کیمرہ بند ہے اور آپ کی کلاس نہیں چل رہی. لہٰذا ہر پل کی یہاں پر ہم خبر رکھتے ہوئے بچوں کی بھلائی کا کام کر رہے ہیں. اور ہفتے میں 2 مرتبہ یہاں پر یا 1 مرتبہ زوم میٹنگ ہوتی ہے جس میں سارے مدارس کے طلباء اور ٹیچرز کو جوڑا جاتا ہے اور میں ان کو موٹیویٹ کرتی ہوں کہ یہ بتاتی ہوں کہ دیکھیے مدرسے کے بچے بڑے ذہین ہوتے ہیں. مدرسے کی تعلیم کے ساتھ ساتھ ان کو عصری تعلیم حاصل کرنا بڑا آسان ہے. اور ٹیچرز کو یہ بتاتی کہ ٹیچرز بڑے خوش قسمت ہیں کہ مدرسے کے ماحول میں بچوں کو ٹیچ کر رہے ہیں. اس طریقے سے ہم موٹیویشن اسپیچ ہم ویک میں 1 مرتبہ 2 مرتبہ پورے برانچز کو جوڑ کر ہم ایک زوم میٹنگ رکھتے ہیں. الحمدللہ اللہ کا بڑا فضل ہے کہ اس کام سے سارے برانچ کے ذمہ دار مطمئن ہیں. السلام علیکم. This initiative is being widely appreciated with the collective efforts of the Honorable Chief Minister Shri Siddharamaiah, Honorable Deputy Chief Minister Shri D.K. Shivakumar, Honorable Minister Shri Zamir Ahmad Khan, Shri Manoj Jain, Secretary Minority Welfare Department, Shri Jilani Mokashi, Director, Directorate of Minorities, and Dr. Abdul Khadir, Chairman of Shaheen Group of Institutions, earning widespread recognition. This initiative marks a new beginning for thousands of madrasa students, opening doors to a brighter future.